अहम ख़बर है लाड़काणे खां यूनिवर्सिटी ऑफ लाड़काणो में दाख़िला लाइ एंट्री टेस्ट 550 शागिर्दनि हिस्सो वरितो। इंजीनियरिंग समाजी ऐं ज़रई शोबे में नए साल 2024-25 लाइ एंट्री टेस्ट वरिती वई। टोटल 600 सीटुनि ते मजमूई तौर ते 1300 खां वधीक शागिर्द ऐं शागिर्दियाणियूं टेस्ट ॾींदा। अवां खे अपडेट ॾेई रहिया आहियूं। अहम ख़बर है प्री एंट्री टेस्ट कन्वेनर डॉक्टर इरफान अली तुनियो की निगरानी में कंप्यूटराइज निज़ाम ज़रिए थी है। एंट्री टेस्ट दौरान वीसी प्रोफेसर डॉक्टर मोहम्मद उस्मान कीरियो सेंटर्स जो दौरो करे जायज़ो वरितो। ख़बर अवां सां शेयर कंदासीं। लाड़काणे खां यूनिवर्सिटी ऑफ लाड़काणो में दाख़िला लाइ एंट्री टेस्ट 550 शागिर्दनि हिस्सो वरितो है। इंजीनियरिंग समाजी ऐं ज़रई शोबे में नए साल 2024-25 लाइ एंट्री टेस्ट वरिती वई। टोटल 600 सीटुनि ते मजमूई तौर ते 1300 खां वधीक शागिर्द ऐं शागिर्दियाणियूं टेस्ट ॾींदा। प्री एंट्री टेस्ट कन्वेनर डॉक्टर इरफान अली तुनियो की निगरानी में कंप्यूटराइज निज़ाम ज़रिए थी। एंट्री टेस्ट दौरान वीसी प्रोफेसर डॉक्टर मोहम्मद उस्मान कीरियो सेंटर्स जो दौरो करे जायज़ो वरितो है। तफ़सील मालूम कंदासीं रशीद समो खां। जी रशीद, अपडेट कजो कहिड़ा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, यूनिवर्सिटी ऑफ लाड़काणो में इंजीनियरिंग समाजी ऐं ज़रई शोबे में नए साल 2024-25 जे दाख़िला लाइ प्री एंट्री टेस्ट जेको है थी, जंहिंमें 600 सीटुनि ते मजमूई तौर ते 1300 खां वधीक शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि मां पहिरें ॾींहुं जेको आहे 550 खां वधीक शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि हिस्सो वरितो आहे। एंट्री टेस्ट जेको आहे कन्वेनर डॉक्टर इरफान अली तुनियो जी निगरानी में फैकल्टी ऑफ इंजीनियरिंग एंड टेक्नोलॉजी जे 3 लेबॉरेटरियुनि में कंप्यूटराइज निज़ाम के ज़रिए मुनक़िद कई वई है। जंहिं दौरान हर शिफ्ट में 100 शागिर्द ऐं शागिर्दियाणियुनि खे जेको आहे शामिल कयो वियो आहे। एंट्री टेस्ट दौरान यूनिवर्सिटी के वाइस चांसलर प्रोफेसर डॉक्टर मोहम्मद उस्मान जो कहिड़ो है वो टेस्ट सेंटर जो दौरो किया है ऐं इंतज़ामनि जो उन जायज़ो वरितो है। उन मौके ते वाइस चांसलर प्री एंट्री टेस्ट के इंतज़ामनि ते इत्मीनान जो इज़हार किया है। ॿिए ॾींहं ते रथियल प्री एंट्री टेस्ट जी जेको आहे कामयाबी के यकीनी बनाइण लाइ मशवरा ॾिना विया आहिनि। उन मौके ते एंट्री टेस्ट जे कन्वेनर डॉक्टर इरफान अली यूनिवर्सिटी जी टीम की तारीफ़ कई है ऐं इवेंट के मुनज़िम करण में उन्हनि जी जेका आहे महिनत खे सराहियो आहे। वधीक शागिर्दनि जे तावन के पिणु सराहियो आहे, जंहिं इवेंट की कामयाबी में अहम जो है किरदार अदा किया है। ॿिए पासे पब्लिक रिलेशन ऑफिसर है प्रोफेसर खलील जिब्रान अब्बासी टेस्ट की जो है असराइती मनसूबाबंदी ऐं शफ़ाफ़ियत जी है वो कई है, तारीफ़ कई है। यूनिवर्सिटी इंतजामिया ऐं फैकल्टी जी कोशिशुनि के पिणु साराहियो है। जी ठीक है रशीद, अवां जी वॾी महिरबानी अपडेट करण लाइ।